की जय हो। सियावर रामचंद्र भगवान की जय हो, जय हो। तो कई वार्ता हाले सा? जी हो घणा। कृष्ण बाग री पर रूप दे सर बोरी। अरे, एड़ी आवे ऊंघ जको। हाँ, सनक कटा तू राजा जी बाप नो सरखो देवू घड़ाय। घड़ाय। मण नो मण लारूं पूणियो, दळ दळ नोखजो त्राग। त्राग सा त्राग। राजा जी रा रूह ऊभा हुआ, रीस आई। हाँ। मने कोई से जात की धोनी का बूढ़ी डोकरी की जको दे। अठी औकात। अरे, अरे। आ तू मारो कौन है? आ कोई ढाबली पागड़ो देखो का? भटके परो भांगू थारो आटियो, तटके तोड़ू त्राग। त्राग, त्राग। मैं सांवला म्हारा पीर, मैं उन गंगा लेऊ निकाल। निकाल सा निकाल, अठे धरायो कोई कोई है। कृष्ण भगवान के आए हमजे जड़ी बात है, मैं उठी मूं क्यों बैठो? हाँ। पण भाई बईरा है। हाँ यार भाई। दिमाग के जो बात करे। अरे दरिया हठ। तो के अरे तो थोड़े काऊ इलाज करो। अरे काऊ है पीड़? जरो काऊ पासो विचारियो है। हाँ, हाँ। एक तो के फोटो खंसावे देवरो आप। कोरे कागदे। अन एक जो को मुंदरी हाथ में निकाले देवरी। ओहो। बस है? बस है। के सुरता देखे, सुरता मतलब फोटो देखे, दांतणिया डोलियो। हाँ। आज मुंदरी देखे भोजन जीम्यो। जीम्यो। और जरी थे पासा आवे तो काऊ केवे रे, केरियो कोई देव सभा। माने जी रखी है, काऊ कियो है? हाँ सा। हाँ। सतयुग में पहलादो सरिया जी। अरे। वे बैरंग रिखिया री लाग्या लार। लार, लार। सत रा सबद रिखिए बैरंग जलाया, 5 करोड़ रा हरिया काज। काज सा। 5 करोड़ रा सरिया काज। खमा। सत विष्णु सदा रख सीधा, कुंभा राणा रखिया जुग जुग आगेवान हुआ। हुआ साहब हुआ। खमा। मोती म्हारा रिखा धर्म में आसत है, जरे नासत नहीं। नहीं। म्हारा नाम ने रखिए ओळख्या, पण थोरे माथे हाथ राणा कणे धरिया। धरिया। के धन्यवाद है कुंभा भाई, कांवर थने मोना रखिया। हाँ, हाँ, हाँ। तो के संबा सोड़े ने एक एक कड़ी सही वे तो नी साहब ऊपर। अबे होड़े राणियों तो ऊपर बैठी है। हाँ, हाँ। अने आप जैसा जैसा एक पावड़ी, बे पावड़ी, जो मोनो जी रखियो कड़ी के, हाँ, हाँ। जो एक एक पावड़ी मो हुआ भाई, कुंभा रोणा रे नीचो आवणो पड़े। नीवो घणा। सात एक पावड़ी नीचा आया है। अरे। और रोणियों ऊपर ही बैठी है। हाँ, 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 हाँ। तो फिर काऊ बात हले लिखी और कह देव सभा। हांबळे सा, हांबळे। हांबळे। हाँ, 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 वाह, इन धरती में दुई बड़ा। वाह सा, वाह। ओ मेघ ऋषि ने मेघ। मेघ, मेघ। मेघ बड़ा कौन? एक तो मेघ रखियो। अरे। और बीजो बरसात भरे आंगर भगवान। वाह सा, वाह। एक भी दुनिया में मोटा। के पहला वस्त्र नहीं है तो है जो उगाड़ा फरता। ठीक है। बैठे बैठे भाव सोई। अरे। शंकर भगवान सब प्यारे जाए। अरे। एक वणुखड़ी रो, वो कपाइयो लायो जो ओळखे तो नहीं। अरे। धरती में बोयो और माथे पानी सटे में वणुखड़ी उगी। उगी। उगी, थोड़ी मोटी हुई ने डेडा लागा मोटा मोटा। भला, भला। वलायती वणुखड़ी थी। हाँ। तो वो पाकी का रोमज में बैठ बैठ थोड़ा सब्जी उगी, उनका तो निकली। जियो कर। काटते, काटते, काटते। अरे। तीन त्राग होने, तीन त्रागोरी जन हुई पहला होने, तीन त्रागोरी। अरे वाह। तो तीन था ब्रह्मा जी, मेघ और भाई विष्णु भगवान। सही। जरा ये तीन तीन त्राग आते नव धागोरी जन हुई बनाई। वाह, वाह। पछे वो लालच पड़्यो, काट मुकी जान का लंगूट बनाई लो, पैर नहीं रुकी। हीरो बना। ये जो पहला मनख नगम फरता, का तो कोई आदर्श वाली शाल है, अरे। आ पैरता, अरे, का कोई मोटा थाक वाला पाव है, पौन बोनता। अरे। जरा क्यों है? अरे। इन धरती में दोय बड़ा मेघ ऋषि ने मीह। मीह भरियो अन उपजे रख ढके उगाड़ी गई। हाँ, हाँ, वाह सा। उगाड़ी गई, रखिए ढोंकी थी। यो सा। बीजोरी सदा नहीं पड़ी। नहीं पड़ी भाई रो आपको। हाँ। अरे। तो फिर आगे काऊ वार्ता हाले भाई। अरे। हाँ। एक तरवर सरवर में संत जन। एक तो तरवर, इस सरवर, अरे संत। वाह सा वाह। तरवर सरवर संत जन वले चौथा वरसे मेष। मेष, मेष। परमारथ रे कारणे इन चारों धारी देश। देश। दरखत फल खावे नी, नदी न संसे नीर। नीर। परमारथ रे कारणे साधु धरे शीश। शरीर। शरीर शीश। अरे। हाँ। तो फिर मैं आगे काऊ के रिखियो मोनो जी। हाँ जी। कुंभा रावण ने तो काऊ देव सभा अपनी। हांबळे, हांबळे। वाह भाई वाह, घणी खमा। अरे, अरे। अरे, अरे, यो घणा, यो घणा घणी, यो घणा। कलाकार मुंडाराम जी। कलाकार मुंडाराम जी। कलाकार मुंडाराम जी और बच्चाराम जी और बच्चाराम जी। कलाकार मुंडाराम जी। की। जय हो। पूंजाराम जी और वक्ताराम जी और अज्जाराम जी, दौलत मास्टर, डूंगराराम, ओंकारा मास्टर, श्री मोडाराम जी। जय बोलो रामापीर की। वाह, ही क्यों भला होए। अरे। पाणी बोलो घी मिले, पण वलोवण वाळा कोई। ओए, ओए। अरे संता। अरे। ए जी मीरा जनमी मेड़ते, जा राणोजी सीतोड़। दोनों हीरा जनमिया तो प्रोया एक डोर। प्रोया एक डोर, जेरे बंधे सत धर्म रा मोड़। अरे। अरे मीरा जनमी मेड़ते रे राणोजी सीतोड़। सीतोड़, वाह वाह, या को। जियो घणा। तो मोने जरा ये कहूँ क्यों है? सोको क्यों है? रिख मातम घरे महाधर्म रस्यो, बीज ने वरत्यो थावर वार। राजा हरिश्चंद्र राणी तारादे आवे, बैठा जमे निजार। सत वसुओं रा हगाई रखिया, सीधा कुंभाराणा रखिया, महाराज गुजर आगेवान हुआ। अमर ज्योति रिखों घर में आसत है, जो नासत नहीं। नहीं। तो के खरी बात आ तो भाई। तो पाछो दुर्योधन कौरव पांच भाई पांडव। अरे। पंडू राजा रा पांडव। अरे। राजा धृतराष्ट्र रा कौरव। पण यों रे गुरु महाराज, अरे। दुर्वासा जी, एक यों रे गुरु। वाह सा वाह। तो दुर्वासा जी नरहर बेटो के तो लाज आवे जो के तो कोई तो के ब्राह्मण था, ने कोई के राजपूत था, ने कोई के फलाणा। अरे सा, अरे। तो फिर कहूँ के ओए सा। मानव जी ऋषि और केरी देव सभा। हामले, हामले। दियो घणा दियो भाई। घणी खमा, खमा। हाँ। ए जी सारंग ने, सारंग ने सड़ियो वरी ऊंसो सारंग आय। हाय, हाय, हाय। पण मुखनो सारंग विसरूं। ए राम मारा हिया रो सारंग जाय। जाय सा जाय। बाजे भाई।